गिरबे बैग के जे एक भाग से सर गेलै हमर। ए गे अबरी पहुंच जेबी, अबरी पहुंच जेबी। चा लागे बरकी मयो आगे जय बना गया पानो दुआर। अब न गई चलन चलन बरकी माँ। चले जामा मइयो झूमिए ए आई गे बारा की मइयो अरे झूमा नया नो दुआर। अब गई चलन बरकी माँ। पुतोह छै ओ, दुल्हिन दुल्हिन। ए रे सुन, हाँ अगर ना मानभी हाँ। तो दोनों सास पुतोह के बांध देबो आ तब ये फोफीपुर में जे गजन कोई नहीं कल को उ गजन। ए ए रुका रुका, तोरा तोरा तरफ से हम बोल दै छियै, मान जेतै, मान जेबे ने बड़की माय के। हमे पहले दुल्हिन से पूछबो तबे कहबो। ए रे सुन, हाँ। ए समाज के तू कते भोज खेलियो? ए ओ भोज नहीं खेलिए, कनी कनी जुएलिए यो। ओ भोज नहीं खेलियो समाज के? ना ना। आ कनी कनी जुएलियो। भोजो खा के कहे के मतलब। हाँ, ए ने सुन, हाँ। लोग के खाली 5 साल हाँ। तो तोरा लगतो 10 साल। भोज ए ओ। ए नहीं बड़की माय, 10 साल नहीं देबी, नहीं देबी, लेकिन कम से कम 3 साल त लागतौ। ए हो, दुआटा जे तो बोले छ, तोहर दादी मरलो, ओकर नानी मरलो, तऽ क्या साँझ भोज केलकै रे? ए सुन, हमर दादी मरल तऽ तू देखली रहे? हमे तऽ भोज नहीं खेलिए रे। हमरा दादी के? तब की? आ ओकर नानी के तू देखली रहे? ए हो, ओकर नानी के हम बरखी के भोज खेलिए रे। बरखी के भोज? हाँ, पहिने बरखिए भेलै रे। पहले बरखिए रहे। आ तब भेलै रे समपिंडन, ओहो भोज खेलिए। यानी कि उल्टे। आ तब भेलै रे श्राद्ध, ओहो भोज खेलिए रे। बूढ़ भए गेलै ने, आब भूल भए जाइ छै जर जर में गे बड़की माय। ए सुनो सुनो। एने सुनी ने कहै छियौ। की कहै छह? ओतेक समय नहि छै। हाँ। दोसरो दुआर जेनाइ छै, बुझली ने, ओतौ भोज के व्यवस्था छै। तब तऽ हमहूँ जेबो। हे। ए, सुनै छी? हाँ। तोरा मुरलीगंज के दलो छ। दौड़ के छै। अगर सुन, ओकरा द्वार पर टेम पर न जेबी तो उ की करतो कहना मुश्किल आगे छै। में उ तऽ पहिने ढाक खेले। तब ए, जल्दी कर। हे गे बड़की माय, अच्छा अच्छा, एने सुन ने, जब तोरा घर में दुल्हन छौ त ओकरा बोलाबी ने, ओकरो से पूछ सकै छी। अच्छा, बोलबै छै, बोलबै छै, बोलबै हाँ, छै। जल्दी बोला पुतोह के। आ जल्दी से अइहा। जल्दी से अइहा, जल्दी से अइहा, जल्दी से अइहा, जल्दी से अइहा दुलही, या पारो हे दुआरबा। कते नींद सुतावा, कते नींद सुतावा, कते नींद सुतावा, कते नींद सुतावा, कते नींद सुतावा न दुनिया राना रे। सुनिए आवाज, सुनिए आवाज, सुनिए आवाज, सुनिए आवाज। जुमिए में गेलियै, जुमिए में गेलियै, जुमिए में गेलियै, जुमिए में गेलियै, जुमिए में गेलियै न बाबू से, सासु मांगे सीतवा। सासु मांगे सीतवा, सासु मांगे सीतवा। प्रणाम माँ जी। खूब खुश रह दुल्हन, खूब खुश रह। माँ जी, हाँ। की बात रही है माँ जी दरवाजा? पूरी दिन गेलियै गे। हाँ। यह अपन दुआर छियै गे। हे गे। हाँ। देखलियै मरल बाबा के कने छै। एगे कन्हू ने देखलियै कने छै, हमरा कम ने सुझै छै गे। हैया छै। के छै मरल बाबा? लखन नहि छौ। एगे दिन के नहि होइ छै, राति के होइ छै। हैया नहि छै। कोना गे? हैया। के छै? हाँ। यहाँ छियो बुढ़िया गया आ आगे मागे मागे। मरे गए बुढ़िया के की भेलै? ए लसु, तू कतऽ भागै छी? कतऽ रह? बुढ़िया के ठोस हँसी लागै छै। की लागै छै? छौक हौसी, छौक हौसियो होइ छै गे? हाँ। ए हो। हाँ, बोल ने। आब के कहबो एकरे कह। एकरे कहबै? हाँ। तऽ तू कतऽ भागल जाइ छी? तोरा उ कहतौ ने कुछो करै लए? हमरा उ कुछो नहि कहतै। नहि, तू एते रह। हम एते नहि रहबै। किया? कोने खाय लए पड़तै। खाय लए पड़तै? खाइयो लए पड़ै छौ? तब। अच्छा ठीक छै, दही तू ओकरा। तू एतऽ बैठ। गेलन की जल्दी भनसा करिए। तोरा कहै छौ ने। एगे, एगे, तू के छी गे? के छै बाबू हो? तू के छी? हमे ज्योति के अम्मा छियै। के छी? ज्योति के अम्मा। ज्योति के अम्मा? हाँ हाँ। अबरी नहीं तू लाइन पर। आ अबरी तू लाइन पैली। लाइन पैलियै? हाँ। तू के छै बाबू हो? तू न चिन्है छी के छियै? नहि चिन्है छियै। अरे नजर अरे पोपीपुर के हम मरर छियै गे। पोपीपुर के मरल छ? ए, मरल न, मरद। मरल? आहा, हे मरर भगवान। छियै, मरर गे। कहिया लगो? एगे, हाँ। तू खान भा के बात कर पहले, उठ। ए, उठल ले जाइ छै, बाप धैने छै। बाप धने छौ, उठल नहि जाइ छौ? नहि। एके लाठी में सीधा भए जेबही। चल आरो। ए, धीरे धीरे उठबा न, बूढ़ भए गेलै। आय? धीरे धीरे उठबा न, बूढ़ सूढ़ छै तऽ। नहि हो, बूढ़ छै तऽ खा के पोपीपुर के मोटा गेल छै। मोटा गेल छै? तब। एक बेर उठबा न, उठ जेता। हेलो हेलो। एगे, आ उठ। रह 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 रह, कम से उठबा न या ना किया करे छै? हिम्मत कर ना, हिम्मत कर, हिम्मत कर, हिम्मत कर, कर। बाप रे बाप, ई बुढ़िया के ठीके लागै छै, सिर पताल चलि गेलै। एहि बगल अबरी, एहि बगल तऽ उठबा। रुक, अबरी बायां तरफ से उठबै छियै। ठीक है? की हो? तू खा रहबे तब ना मैं कुछो कहबो। हाँ, ठीक छै। ए गे, हाँ। चल, तू खा रहो तब तोरा कहबो। एगो बढ़िया बात कहबो गे। अरे, पकड़ल कनिटा चाय देना हो। हाँ, खूब बढ़िया बात कहबो। चल उठ, उठ, बढ़िया से उठ। अई। आहे रे बाप, हे, हे गे। आगे मैं गे मैं। की हे गे। आगे मैं यही कोरिया मरला जे हमरा घिसिया के तिरिया के मार देते। हमर पुतो घर में कैलाश कार्य रहते गे ननकी गे। गे ननकी गे। हे गे। हाँ। गे ज्योति के अम्मा। की हो बाबू मरो? तू कंटा हिम्मत कर ना, तू खा रहा ना। अच्छा सुना, अबरी हिम्मत कस का लगबै। कस का हिम्मत लगा। भागो भागो, हाँ। आह, अस्तु। कनी पकड़ने रहियो। पकड़ने छो, हिम्मत कर। आगे मैं गे मैं। धलिए स्थिर का। हाँ धलिए चरणा। आए। हे गया। आमा जी। जय हो देव हो। आगे बेटा के करा करा बहु गई गई आगे माँ माता राम। आगे बेटा के करा नागे। आगे करा गजा आगे बारी त गई गजारा गई है पोपी पूरा लगा आरम। अब तारा बेर करा बहु हे गया। हाँ। आब तोरा हम सही बात कहे छियौ हे गे अम्मा। की कहै छौ बाबू? तोरा बेटा के ज्योति भक्ति राज के हाँ। आए घर से निकल 12 बरस बीत गेलो या। जय हो देव। हे गे ज्योति के अम्मा, तोहर बेटा के लीबन में मरलो की बचलो, की बाग खेलको की संगूर खेलको, की मर गेलो की डूब गेलो, तोरा बेटा के कोई ठेकान नहीं छो। हे गे अम्मा, बोलो। अगर तोहर बेटा जिंदा रहतियो त 12 बरस में पोपीपुर जरूर लौट के अतियो। तोहर बेटा जिंदा नहीं छो, समझली गे? हे गे ज्योति के अम्मा, बोलो बाबू। तोरा बेटा के कुश के कुश पुत्र बनबे पड़तौ और पूरा पोपीपुर समाज में बराती साजे पड़तौ और तोरा पुतौ के हाथ से मुक्ति दान लिखे छो। आ आओ मारी, आओ किया बोल बोल, अब पोती है पूरा लगा। अरे हमे ठीके कहै छियौ। अब बोला बेल कला हे मरली। आहो महाराज जी, आहो इया बोल बोला हो, आहो बोलिया तू बोला ला। अब भोला प्रेम कइल ए बाबू, की तू एहि 12 वर्ष हमरा बेटा के केनली गेलै बीत गेलै यौ, और बिसरल सोच के तू एहि हृदय में घुसा देलौ जे तू आत्मा से निकलि गेलै रहै ओ चीज हम आत्मा में घुसा देलौ। हे गे ज्योति के अम्मा, ई समाज पोपीपुर के जितना छै सब समाज मरर के कहै छै। की कहै छै? कि हे हो मरर बाबू, तू ये समाज में सबके तू मरर करै छ, तू सबके मालिक छिया। तू अगर कोई गलती करे छै त तू ढाठ मारि दै छ। आ ज्योति भक्ति राज के 12 बरस बीत गेलै केली वन में। उ मरलै कि बचलै ओकर कोई ठेकान नहि छै, तऽ ओकरा अम्मा के तू किया ने ढाठै मारै छ? ए महाराज जी, हमरा बेटा के 12 बरस जंगली में नहीं बीतलैया। हे गे, झूठ किया बोले छी गे? ए हो, हे गे सुन, कहै छियौ। बोला। तोरा बेटा के 12 बरस नहीं बीतलो तो तब कते बीतलो? पूरा पूरी 12 बरस भए गेलो। आ तू जानै छी ने जे 12 बरस जो बीत जाइ छै तऽ समाज के रीत छै, ओकरा अग्निदान करै छै, बुझला? झूठ नहीं बोली। सुनली ना की कहलकै? ए हो महाराज। सुनली ना समाज की कहलकै? कहलकै जे अखनी 6 महीना कमी छै। तोरा बेटा के 6 महीना कमी छ? हाँ। ए के ज्योति के अम्मा, 6 महीना कमी नहीं छो, 12 बरस भए गेलो। भए गेलै यार। 12 बरस भए गेलो। ए हमे जे कहै छौ सुन। एके तोरा घर में और कोई छौ? एहो हमरा घर में छै नै तऽ पुतोह छै। पुतोह हुआ छौ गे? हाँ हो, दुइये सौस पुतोह छियै घर में। तू दू सौस पुतोह छी? हाँ हाँ। तऽ पुतोह कहाँ छौ गे? एगो ननकी दाय छै हतने टाके। ओ ननकी दाइयो छौ? आ वएह हमर को दुनू नन भौजाइ मिल के करे। हे गे? हाँ। तोरा ननकी दाइ केना भए गेलो गे? एहो नहि बुझलह। हाँ बोल ने। कनिये टमैले रहे ने तऽ पोसलिए रह हम। ओ मतलब दोसर के बाल बच्चा छै ओकरा तू पोसली है। हे हे गे बड़की माय, अच्छा उ सब चीज छोड़, तोरा घर में और कोई मालिक छौ कि तू ही छी? पुतोह छै हो, दुल्हिन दुल्हिन। हे ने सुन, हाँ अगर ना मानबी हाँ। तो दोनों सौस पुतोह के बांध देबो आ तब ये फोफीपुर में जे गजन कोई नहीं कल को उ गजन। हे हे रुका रुका, तोरा तोरा तरफ से हम बोल दै छियै, मान जेतै, मान जेबे ने बड़की माय के? हमे पहिने दुल्हिन से पूछबो तबे कहबो। हे ने सुन, हाँ। एहि समाज के तू कते भोज खेलिय? एहो भोज नहि खेलिए, कनि कनि जुएलिए यो। ओ भोज नहीं खेलिय समाज के? ना ना। आ कनि कनि जुएलिय। भोजो खा के कहे के मतलब। हाँ हे ने सुन, हाँ लोग के खाली 5 साल हाँ। तऽ तोरा लगतो 10 साल। एहो ऐ नहीं बड़की माय, 10 साँझ नहीं देबी नहीं देबी, लेकिन कम से कम 3 साँझ तऽ लागतौ। एहो दुआटा जे तो बोले छो, तोहर दादी मरलो ओकर नानी मरलो तऽ क्या साँझ भोज केलकै रे? ए सुन, हमर दादी मरल तऽ तू देखली रहे? हमे तऽ भोज नहि खेलिए रे। हमरा दादी के? तब की? आ ओकर नानी के तू देखली रहे? एहो ओकर नानी के हम बरखी के भोज खेलिए रे। बरखी के भोज? हाँ पहिने बरखिए भेलै रे। पहले बरखिए रहे। आ तब भेलै रे सब पिंडो, ओहो भोज खेलिए। यानी कि उल्टे। आ तब भेलै रे श्राद्ध, ओहो भोज खेलिए रे। बूढ़ भए गेलै ने, आब भूल भए जाइ छै जोर जोर में। गे बड़की माय। ए सुनो सुनो। एने सुनी ने कहै छियौ। की कहै छहो? ओतेक समय नहि छै, हाँ। दोसरो दुआर जेनाइ छै, बुझली ने? ओतऽ भोज के व्यवस्था छै। तब तऽ हमहूँ जेबो। हे ए, सुनै छी? हाँ। तोरा मुरलीगंज के दलो छौ? दौड़ के छै। अगर सुन ओकरा द्वार पर टेम पर न जेबी तऽ उ की करतो कहना मुश्किल आगे छै। में उ तऽ पहिने ढाक खेले के। तब ए, जल्दी कर। हे गे बड़की माय, अच्छा एने सुन ने, जब तोरा घर में दुल्हन छौ तऽ ओकरा बोलाबी ने, ओकरो से पूछि समझ। अच्छा बोलबै छै बोलबै छै बोलबै हाँ छै। जल्दी बोला पुतोह कर। आ जल्दी से अइहा, जल्दी से अइहा, जल्दी से अइहा, जल्दी से अइहा, जल्दी से अइहा रे दुलही, या पारो हे दुआरबा। कते नींद सुतावा, कते नींद सुतावा, कते नींद सुतावा, कते नींद सुतावा, कते नींद सुतावा रे दुल्हनिया, राणा सुनिया बाजा, सुनिया बाजा, सुनिया बाजा, सुनिया बाजा। जुमिए में गेलियै, जुमिए में गेलियै, जुमिए में गेलियै, जुमिए में गेलियै। जुमिए में गेलियै न बाबू से, सासु मांगे नजर सासु मांगे नजर सीतबा, सासु मांगे नजर सीतबा। प्रणाम माँ जी। खूब खुश रह दुल्हन, खूब खुश रह। माँ जी, हाँ। की बात रही है माँ जी दरवाजा